ನಮಸ್ಕಾರ, ಶುಭೋದಯ ಸ್ನೇಹಿತರೆ. ನನ್ನೆಲ್ಲ ಆಧ್ಯಾತ್ಮ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಶುಭ ಶನಿವಾರ. ಈ ದಿನ ವಿಶೇಷವಾಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಒಂದು ಶ್ಲೋಕ ಪಾರಾಯಣ ಮಾಡೋಣ. ಈ ಶ್ಲೋಕ ಎಷ್ಟು ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಅಂತ ನೋಡೋದಾದರೆ, ನಿಮ್ಮ ಸರ್ವ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನು ಫಲಪ್ರದವನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಶಿವಪ್ರಿಯನಾದಂಥ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರನ ಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಶ್ಲೋಕ. ಬಹಳಾನೇ ಮಹಿಮೆ ಇರುವಂಥ ಒಂದು ಶ್ಲೋಕ ಸ್ನೇಹಿತರೆ. 108 ಬಾರಿ ನಾನು ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಇವತ್ತು ಶನಿವಾರ, ಸ್ವಾಮಿಯ ವಾರ ಕೂಡ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ಈ ದಿನ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ಳಿ. ನಿಮ್ಮ ಕತ್ತಲಾದಂಥ ಜೀವನಕ್ಕೆ ಬೆಳಕನ್ನು ತರ್ತಾನೆ ಶ್ರೀನಿವಾಸ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಬನ್ನಿ ಶ್ಲೋಕ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे. श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे.
श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं
गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे।
श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्दगुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं
गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे। श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे।
श्रीमद्वेङ्कटशैलनाथमनिशं सर्वेश्वरं श्रीधरं पुण्ड्रोर्ध्वाङ्कितमस्तकं सुनयनं पद्मावती स्वामिनं गोविन्द गुरुरूपिणं गुणगणारामं रमासेवितं सर्वाभीष्टफलप्रदं शिवप्रियं श्रीवेङ्कटेशं भजे।